अनजान आदमी सन पटर पटर मरई अच्छा बात थोरे आय। नैना रस भरे तोर, नैना रस भरे तोर, झरे मया होके सराबोर, तरस रही जाए। जोहार सितारा मा आज के हमर सितारा बनइया हे जागेश्वरी मेश्राम। एखर ये क्षेत्र मा आए के कहानी तो लइकापन ले शुरू होगे रिहिस, जब वो ह अपन बबा के संग साइकिल मा बइठ के मड़ई मा सांस्कृतिक कार्यक्रम देखे ला जाए ला लगिस। जागेश्वरी जब 8वीं पढ़त रिहिस, तब तो सीडी प्लेयर घर मा खुसर गे रिहिस। जागेश्वरी सीडी मा करण खान के गाना देखय, त मन मा करण खान संग अभिनय करे के सपना देखे ला लग गे। लेकिन वो सपना घलोक कुछु साल मा गीत अउ संगीतकार भूपेंद्र साहू के एल्बम ले पूरा होगे। दुर्ग जिला के बेलौदी गांव मा पले बढ़े जागेश्वरी के बिहाव 2013 मा माड़ गे। फेर ओखर संग दुर्घटना घट गे, जेखर कारण वो ह कोमा जइसे गंभीर बीमारी तक पहुंच गे। ले दे के बाचिस त अभी दइहान मा काम करे के मौका मिल गे। किस्मत के धनी जागेश्वरी के पहिली फिलिम रिहिस पठौनी के चक्कर। जागेश्वरी हा आज एक सुंदर लइका के महतारी घलोक आय। अब भी वो हा उही एनर्जी के साथ काम करे बर फिट हे। त आवव देखथन जय जोहार मा जोहार सितारा जागेश्वरी ले गोठ बात। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के हमर ये कार्यक्रम जोहार सितारा मा आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार हे। संगवारी हो, गांव शहर पारा पारा देखव संगी जोहार सितारा। आज जोहार सितारा कार्यक्रम मा विशेष रूप से हमर ये कार्यक्रम मा आमंत्रित हे जागेश्वरी मेश्राम। तो भाई जागेश्वरी, आपके बहुत बहुत स्वागत हे हमर जोहार सितारा कार्यक्रम मा। जागेश्वरी, अभी जबरदस्त वीडियो वायरल होए हे। मैं भी देखत रहे हूँ कि विधायक कुंवर सिंह निषाद संग आपके बहुत अच्छा जो डांस हवय, वो भी वायरल हो गया हवय। तो ये लोक कला से संबंधित हवय, तो एकर बारे में आप काय कहिहू? जी, लोक कला मंच से मैं हा 12 से 13 साल के उम्र से जुड़े हूँ। 7वीं 8वीं पढ़त रहे हूँ तब से। और पहली लोक कला मंच में गे हूँ छेरछेरा, जो हा पंदर, हमर मोर गांव बेलौदी हरे, बेलौदी में रथों मैं हा, मतलब मायके। और पंदर गांव है, 8 किलोमीटर पंदर गांव है। त वहाँ पता चलिस कि मैं गाना भी गात रहे हूँ पहली। अच्छा। हाँ, त वो एक झन रिहिस हे भैया, अरुण कश्यप करके। हाँ। त वो पता चलिस कि मैं गाना गात हूँ। स्कूल वगैरह में भी शुरू से गाना गात रहे हूँ। गीत हे, कविता हे, तेमे भी अवार्ड मिले मोला। त ओला पता चलिस कि कोई गायिका हे, त मोला बलइस। त मैं गे हूँ, मैं त वहाँ गे हूँ ना, तो गाना के साथ साथ मोला डांस में भी रुचि होइस। डांस में भी रुचि होइस, त मैं सोचे हूँ कि चल ठीक है, गाना वाला कंपलसरी कर लेता हूँ इसने, डांस लेकिन मैं मेन रखूँ ऐसे करके। त डांस करना चालू करे हूँ। खैर, डांस तो आतेच रहिस पहली के, कोई पर्टिकुलर सिखाए नहीं है मोला। त देख देख के, देख देख के डांस करे हूँ। और डांस करत करत ना एकदम ज़्यादा ही रुचि हो गई डांस में। तहन फिर लोक कला मंच से जुड़े हूँ, तो वहाँ मैं हा कम से कम 4 से 5 साल गए हूँ। 4 से 5 हाँ, 4 से 5 साल। कतेकन प्रोग्राम करे होबे? मैं हा कई सौ? कई सौ प्रोग्राम। कई सौ। जब 50 रुपया मिलत रहिस रोजी ना हमर मन के, तब से मैं प्रोग्राम करत रहे हूँ। और खैर, अभी भी ये करते हूँ मंच, लेकिन अब उतना यह नहीं है ना, क्रेज नहीं है मंच के, तेकर कारण नहीं मैं थोड़ा से नहीं करौं, या फिर बच्चा वच्चा है तो टाइम नहीं दे पाऊँ ज़्यादा मंच बर। अब मंच बर तो नाइट के यह चाहिए, हर नाइट मतलब यह चाहिए करके, तो मैं बोले नहीं, अभी मंच नहीं करौं। ऐसे करके भी नहीं करत हूँ। और बात रहिस कुंवर भैया के, त कुंवर भैया के साथ हमन हा 8-10 साल पहली हाँ, हाँ। साथी कलाकार हन हमन हा। हाँ, हाँ, हाँ। विधायक। हाँ, विधायक तो अभी बाद में बनिस ओ हा। हाँ, हाँ। हमन साथी कलाकार हरन। और बहुत अच्छा लगिस वो दिन भैया के, मतलब एक कलाकार ला देखे हों कि विधायक बने के बाद भी ओकर दिल में जो कलाकारी जो है, वो एक के बार में उठ के भाई बोले ना, तहां चलो न भैया आप करहू डांस ऐसा करके, तो चलो करते हैं सब झन साथ में, ऐसे कहिके, और बहुत अच्छा तो प्रैक्टिस करे हो? नहीं, कोई प्रैक्टिस नहीं। सीधा उतर गए मंच में? सीधा मंच में। पुराना अनुभव का आधार में? हाँ, बस पुराना अनुभव का आधार में। कैसे रहिस हे वहाँ, लोगन मन के का उत्साह रहिस हे? बहुत, बहुत अच्छा रिस्पॉन्स रहिस सब कहे मन के, लोगन मन के। मतलब उम्मीद नहीं करे रहिस हे कि ऐसे हो सकथे, ऐसे करके। अब मोला भी बहुत अच्छा लगिस, एक पुराना याद ताजा हो गए हमन मन के। नहीं, वाकई वो तो बहुत ही हम मन ला बढ़िया लागिस हे। जी। तो लोक कला में ऐसे के ठन मंच, का का जोन मंच के नाम है जेमा आप मन का करे हो? पहली छेरछेरा म गे हूँ, ओकर बाद में एक जंवारा करके रहिस हे, धन्नू साहू करके रहिस हे जंवारा, त उहाँ मैं डायरेक्शन वगैरह मैं ही करत रहे हूँ, पूरा डांस डायरेक्शन वगैरह सब चीज मैं ही करत रहे हूँ। ओकर बाद में गे हूँ लोक रंग में। त लोक रंग में गे हूँ ना, तो उहाँ ग्रेड चले, A grade, B grade, C grade. त अब शुरू शुरू गे रहे, अब लइका टाइप के तो रहे हूँ, मतलब जिही कर खड़ा कराए, तिही कर खड़ा हो जाऊँ, ऐसे टाइप के ग्रुप में ज्यादा कराऊँ। तहन ओकर बाद में ना, जब शैलजा दीदी वहाँ क्लासिकल डांस सिखाए बर रहिस, शैलजा चंद्राकर, तो अब वो देखिस, मतलब फेस वगैरह भी देखिस, "आप सामने रहो बेटा," ऐसा करके। त हमन तीन झन रहेन, मैं, घनेश्वरी, चांदनी, अउ, हाँ, मैं, घनेश्वरी अउ चांदनी, तीनों झन रहेन। त तीनों झन रहेन ना, त क्लासिकल डांस करेन। तब अब वो डांस वगैरह देखिस ना ओहा, तहन बोलथे, "नहीं, एला ए ग्रेड में लेव।" त ओकर बाद से तहन ए ग्रेड में एक करना चालू कर देव। ओकर बाद में एल्बम निकालिस दीपक चाचा हा, दीपक चंद्राकर जी हा, ए गौरा। त ए गौरा में मोला दू ठो गाना मिलिस, लीड रोल। हाँ, हाँ। हाँ, तो लीड रोल वहीं से स्टार्ट करेंव मैं, हाँ। वो जेने गाना चलत रहिस हे, ए गौरा। ए गौरा, आजकल का खात हो? ओमे एक ठो गाना रहिस मोर। सुरता होही, दू चार लाइन सुरते, थोड़ा गुनगुना दो, फिर गोठियातेन आगू। ए गौरा वाले गाना ला? हाँ, हाँ। ये भी कुंवर सिंह जी के साथ काम नहीं, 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 वो टाइम में कुंवर भैया निकल गए रहिस हे। अच्छा। हाँ, वो टाइम कुंवर भैया ना दूसरा पार्टी में रहिस हे या फिर कुछ जॉब वॉब करत रहिस हे। त ओकर हे, ए गौरा, आजकल का खात हो? ए गौरा, आजकल का पीत हो? चटनी बासी। ए गौरा, छत्तीसगढ़ ला कोन खात हे? चेपटी दारू। ए गौरा। ऐसे टाइप के हे। कॉमेडी सॉन्ग हरे, हाँ, मतलब पूरा दिखाए गए हे, पूरा जीवनी ऐसे टाइप के हरे। त मोर गाना रहिस हे, बाली उमरिया में दिल खो गया। हाँ। वो टाइम 15 साल के करीब रहे हों, 15 साल। तो अच्छा अनुभव रहिस हे। अउ दीपक चंद्राकर जैसे वो गाना याद है का, दो चार लाइन? सुरता होही एक दो लाइन, बाली उमर वाले। नहीं। ए ददा, ए ददा, मोला का हो गया, का हो गया, हाय बाली उमरिया में दिल खो गया, दिल खो गया, हाँ, हाँ, दिल खो गया, दिल खो गया। ये बात बढ़िया, ऐसे सुरता रहना चाहिए। तो फिर एल्बम वगैरह सब लगातार करे हो? अभी तक सिर्फ, मतलब ना, 200 एल्बम कर चुके हूँ मैं। 200 एल्बम। 200 एल्बम कर चुके हैं, एल्बम सॉन्ग। और सब में लीड कैरेक्टर करे हूँ, मेन लीड करे हूँ। और आगे अभी अउ करते छो, शादी के बाद भी अभी चलत हे पूरा एल्बम सॉन्ग। एल्बम के बाद में तो अभी पिक्चर के दौर शुरू होइस फिर। पिक्चर, हाँ। पिक्चर में अभी लगातार व्यस्त होबे। हाँ। के ठन अभी पिक्चर में सहायक के रूप में करेस, के ठन पिक्चर में लीड करेस, के ठन आगे हे, के ठन अवैया हे? 2009-10 में आए रहिस हे पठौनी के चक्कर। पठौनी के चक्कर में बतौर लीड एक्ट्रेस करे रहे हूँ। ओकर बाद में तहान एल्बम चालू करे हूँ। ओकर बाद में फिर शादी के बाद अभी करे हूँ सउत सउत के झगरा, लोरिक चंदा, दईहान, बंधन प्रीत के। अच्छा। तो बंधन प्रीत के और लोरिक चंदा में कैरेक्टर रोल रहिस हे, छोटे छोटे रोल हे, कैरेक्टर रोल। और दईहान और सउत सउत के झगरा में लीड कैरेक्टर रोल हे, जो अभी आने वाला मोर फिल्म हे। और पठौनी के चक्कर तो निकल गए हे और बंधन प्रीत के भी निकल गए हे। हाँ, हाँ। जी। दईहान के का अनुभव रहिस काम करे के, डायरेक्टर मन सन कैसे रहिस? ओ मतलब ना, ऐसे कहे जा सकथे कि ओ मतलब ड्रीम प्रोजेक्ट बन गए मोर लिए, कि मतलब मैं जैसे चाहत, जैसे रोल करना चाहत रहे हूँ ना, काबर कि मॉडलिंग वाले तो आज तक करे नहीं हूँ मैं सॉन्ग, मॉडलिंग सॉन्ग तो करे नहीं हूँ, हमेशा साड़ी, सूट, लांचा इस टाइप से मैं करे हूँ, ट्रेडिशनल, फुल ट्रेडिशनल सॉन्ग करे हूँ। तो वैसे टाइप के ऑफर है इस मोर बर भूपेन चाचा के, भूपेन साहू जी के। तो मैं हा मना नहीं कर सके हूँ, मना नहीं कर सके हूँ। और जब वो फिल्म ल करे हूँ ना, इतना अच्छा अनुभव है मोर वो फिल्म के, और इतना मेहनत करे हन ना हमन सर, बहुत ज़्यादा मेहनत करे हन। और भूपेन साहू जी बहुत मेहनत करे ओमे। और बहुत तकलीफ भी मिलिस हमन ला। तकलीफ भी होइस अउ बहुत सारा मतलब अपमान भी सहेन थोड़ा बहुत। आप समझ सकथो कि एहम का होथे, मीडिया के अंदर में का का बातचीत होथे, कैसे होथे, सब होइस। लेकिन बाद में जाके एकदम हमर छत्तीसगढ़ के जो ये चलत ना नरवा गरवा घुरवा बारी, हाँ, हाँ। ओकर से आधारित ये फिल्म हरे। वाह, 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 बहुत बढ़िया। जो पूरा संस्कृति देखे ल मिलही आप ला, छत्तीसगढ़ के संस्कृति, गाय गरवा, गाड़ी बैला, अउ का बोलथे, नदी नाला, नरवा, बाड़ी घुरवा, सब देखे ल मिलही, सब तो चीज। लोकेशन कहाँ कहाँ ले हो ये पिक्चर के? लोकेशन जेन हिसाब से बतात हो, मतलब, जी। लोकेशन भी बहुत अच्छा होही, तो लोकेशन छत्तीसगढ़ में ही ले हो? जी, जी, तो पूरा गरियाबंद एरिया ले हो का? पूरा गरियाबंद एरिया, भूपेंद्र साहू जी के गांव बारूका, हाँ। मोहेला गांव उही कर हे, नदी, मोहेरा, मोहेरा। हाँ, मोहेरा, हाँ। नदी पार में मोहेरा गांव हे, वो जगह पूरा, मतलब, वो सीन पूरा उही डहान हो हे। अच्छा, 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 ये अनुभव। जी। ओकर बाद अभी लोरिक चंदा के बात करे हो? लोरिक चंदा प्रेम चंद्राकर जी के हरे, प्रेम चाचा के फिल्म ह। त पहली दईहान ला कर डरे रहेंव मैं ह, त ओमे लीड एक्ट्रेस करे हंव। अउ वो पहली लिख डरे रहिस मोला लेके कि ए रोल ला जागेश्वरी ही करही, ऐसे टाइप के लिख डरे रहिस। हालांकि 2 मिनट के रोल हे, तहन मोला बोलिस चाचा ह कि जागेश्वरी तोर बर ए लिखे हंव बेटा। तो मैं बोले, हाँ चाचा, करहूँ मैं ह। तो बोलथे, अभी ते लीड करे हस। मैं बोले, ओकर से कोई वो नहीं है, कैरेक्टर कुछ भी हो, दमदार होना चाहिए। लीड या कैरेक्टर रोल ये मायने नहीं रखे, रोल दमदार होना चाहिए। कैरेक्टर रोल में भी इंसान अपन आप ला साबित कर सकथे। हालांकि हीरो हीरोइन मायने रखथे फिल्म में, लेकिन जो कैरेक्टर करत हे, ते मन भी अपन छाप छोड़ के चल देथे। सही बात। तो मैं बोले हूँ, 2 मिनट के किरदार है ना चाचा, तभो ल करहूँ। तो मैं एक कोतवालिन के किरदार है मोर। तो बहुत अच्छा लगिस मोला वो करके। आवाज ला देख के तो नहीं दे दिस होही कोतवालिन के? हो सकथे है। काबर कि आवाज बढ़िया है। हो सकथे है। एकदम झरझरा टाइप के, झरझर झरझर आके ऐसे टाइप के। बिल्कुल सही बात है। एक डायरेक्टर के यही खूबी होथे कि कोन ला मैं कोन टाइप से अपन कोन टाइप से, हाँ, हाँ। और कोन कोन टाइप से काम कर सकथे, ये अच्छा चीज बताए हो। एकर अलावा जैसे आप मन ह मंच करे हो और फिल्म करत हो, है ना, दोनों में का अंतर लगथे आप मन ला? ओकर बाद एल्बम भी करे हो आप मन, तो तीन जोन सफर तय करे हो, तीनों में एक जोन बेसिक अंतर दिखथे या अनुभव कहना चाहिए या नवीनता कहना चाहिए, एकर बारे में कुछ बोलो। सबसे बेस्ट तो मंच रथे। जो कला मंच, लोक कला मंच जो रथे ना, ओमे अपन हिसाब से ना, सबला अपन हिसाब से सेट करके कलाकार ह उतरथे मंच में। अउ अपन परफॉर्मेंस के खुद जिम्मेदार रथे अउ खुद मालिक रथे। आप समझ सकते हो ये बात ला, है ना? अउ जैसे कि ये एल्बम करत हन या फिल्म करत हन, त दूसरा के बताए हुए रास्ता में चल के, दूसरा के बताए हुए डायलॉग ला हमन हा स्पीच करके ओला देथन। अउ लोक कला मंच में ये रथे कि हाँ, ये गाना है, एला करना है, अरे, एमे डांस करना है, चलो ठीक है। एकदम free. Direct live public. Direct live public से रूबरू होथन हमन ह। तुरंत अच्छा करेस, हाँ, तो तुरंत वही प्रतिक्रिया मिलना है, खराब करेस तो वही हूटिंग मिलना है। हूटिंग मिलना है, ये चीज है। ये चीज है। बिल्कुल, बिल्कुल। अउ जैसे एक मन में बात रथे कि कौन टाइप के आगे काम करे के इच्छा हवे, का योजना है? मोर शुरू से ही है भैया कि मतलब ना, हमेशा ट्रेडिशनली ही रोल करौं, अउ आगे भी मोला रोल मिले तो ट्रेडिशनल रोल ही करना चाहूँ मैं हा। जो हमर छत्तीसगढ़ संस्कृति से जुड़े हुए है, उसी टाइप के ही रोल करना चाहूँ मैं हा। आप बहुत अच्छा डांस करथो, कहीं से विधिवत शिक्षा ले हवो का डांस के? अब गाना के साथ जेन हिसाब से मैं देखथों कि बहुत अच्छा निभाथव आप। एकर श्रेय मैं दीपक चंद्राकर जी ल देना चाहत हूँ। जब मैं ए गौरा करेंव ना, अउ ओकर से पहले ओमन एक-एक महीना रिहर्सल लगाए। आप कुंवर भैया के स्पीच सुनहू, उही जो हमन प्रोग्राम में अभी डांस करेन ना, जे कार्यक्रम में गे रेहेन तेमे, ओकर पहली वो स्पीच दिस हे, तो वो बोलिस, "एक साल मैं हा सिर्फ रिहर्सल करे रेहेंव।" तब वैसने अब पहली तो हमन छिर्रा टाइप के प्रोग्राम में जान, जे प्रोग्राम में बला लिस, ओ प्रोग्राम में जान, ऐसे टाइप के रहा है। त जब मैं लोक रंग में गेंव ना, अरे यार, एक महीना तक कोई रिहर्सल करही? ऐसे इरिटेशन टाइप के। बिल्कुल, बिल्कुल। त अब शुरू शुरू गे रहेन त उतना नॉलेज नहीं रहिस हे कि एक महीना के रिहर्सल के का फल होथे, वो पता नहीं रहिस हे। त अब गेन, अरे यार, एक महीना रिहर्सल करे लागही, कौन रुकही इहाँ? ऐसे टाइप के, डिसअपॉइंट टाइप के। हाँ, हाँ। तहन ओकर बाद में जब वो रिहर्सल के जब वो नतीजा देखेन, जब रिहर्सल करे के बाद हम मंच में उतरबे ना भैया, तो एक अलगे से फीलिंग होथे, एकदम कॉन्फिडेंट। बिल्कुल। इस टाइप से, मतलब, तो लाइफ में रिहर्सल करना भी बहुत जरूरी है। जोन स्टेप है, स्टेप में जोन हिसाब से वो दिखथे, जो ब्लॉकिंग जो बनथे ना मंच में, हाँ, जो ब्लॉकिंग जो मंच में, जैसे ग्रुप डांस करबे ना, तो ग्रुप डांस करबे तो काकरो हाथ एती जाथे, तो काकरो हाथ एती जाथे, तो ओकर महत्व हरे रिहर्सल। हर कलाकार के जीवन में कोई न कोई ओकर प्रेरणा स्रोत होथे, जेला वो फॉलो करथे। आपके भी कोनो रिहिस होही प्रेरणा स्रोत? मोर गांव में संतोष निर्मलकर करके रिहिस मोर चाचा, जे ह मोला लेगे रिहिस छेरछेरा में। आज भी मैं ओकर बहुत दिल से शुक्रिया अदा करथौं कि अगर वो नहीं रहतिस, त मैं ना छेरछेरा में जातेंव, ना वहाँ से जाए के बाद में कोई दूसरा प्रोग्राम मोला मिलतिस, और ना मैं दीपक चंद्राकर जी के प्रोग्राम में जातेंव, ना मैं आगे एल्बम करतेंव। और अभी शादी के बाद सबसे बड़े मोर प्रेरणा स्रोत हरे मोर पति, मोर हस्बैंड अजय मेश्राम जी हा, जो मोला आगे बढ़े के जो प्रेरणा देथे और जो सिखाथे कि कैसे होथे, का होथे और कैसे करना है तोला। ये नहीं कि कोई भी स्क्रिप्ट आथे तो हाँ बोल दे, ऐसे नहीं कि पहली स्क्रिप्ट पढ़, ओमे का रोल है पहली देख, और पहली समझ कि वो रोल के अंदर कोई ऐसे अभद्रता या ऐसे है तो नहीं है, जो तोर जो छवि है, जो पहली से ट्रेडिशनल करत आत हस ते हाँ, छवि, लोक कला मंच से जो छवि है, हाँ, जो जुड़े हस, पहली से जो करत आत हस, वो तोर गलत मत हो। ऐसे करके पहली स्क्रिप्ट वही पढ़थे। हाँ, हाँ, चलो, चलो, ये बहुत अच्छा बात है। पहली एक झंझट ले मुक्ति मिली जाती है। बस। मैं बोले, "देख भैया, तिही हा, और कैसे करना है, का करना है, तेला बता।" हाँ, हाँ। ऐसे करके। अब का है, मोर बच्चा भी है, तो वो टाइम के जो हे रथे ना, वो सेटअप तैयार वही करथे कि ऐसे ऐसे करना है, ऐसे ऐसे तेहा देख लेबे। ऐसे करके। अब बहुत मोला हेल्प करथे, और मैं दिल से बहुत ज्यादा ओकर शुक्रिया अदा करत हों, और करहूँ, हमेशा ओकर आभारी रहूँ कि मोला शादी के बाद भी मोर कला ला समझिस और बढ़ावा दिस मोला। हमर छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी के दर्शक संगवारी मन ला, हमर जय जोहार के संगवारी मन ला का कहू? मैं हा तो बस धन्यवाद दे सकथों आप मन ला, सब झन ला, कि आप मन मोला इहाँ बुला हो और मोर इतना सम्मान करे हो। सब भैया, सब झन ला, जितना भी टेक्निशियली जितना भी है, और यहाँ के डायरेक्टर जो है आप हो, और सबसे पहले धन्यवाद तो आप ला दूँ। मोला बहुत अच्छा लगिस इहाँ आके, और दिल में जो बात रहिस वो निकल गे। हाँ, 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 हाँ। दिल में जो रथे ना, एक गुबार रथे ना, कहाँ बोलौं, कहाँ बोलौं। हाँ, हाँ। तो यहाँ बोले हों मैं सब चीज, और आपके बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, आज जोहार सितारा म जागेश्वरी मेश्राम ले बड़ सुग्घर गोठ बात होइस, अउ जय जोहार के हमर ये कार्यक्रम म आके बड़ा गदगद महसूस करिस। तो जागेश्वरी, आप मन हमर कार्यक्रम में आए, बहुत बहुत आप मन ला धन्यवाद हे। और संगवारी हो, अइसने जोहार सितारा म हमर सितारा मन ले मेल मुलाकात होवत रही। तो देवव बिदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। जय जोहार।